मारे टूरा, तोला दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे, तोला धक्का मार। या! हाँ? का हो? आटा माजी सटकली। अरे? इतना पूजई पूजूंगा बेटा। हाँ? इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। तोला फुद्दू डोकरा। मोला डोकरा कथे। वो सियान के ती लेड़गा हरे तइसे लागथे। रे! मैं लेड़गा वेड़गा नहीं हूँ। हाँ? मैं लइका चोरइया हूँ। ये दे सरही दांत के पहिली चोरा हूँ। कहाँ के लइका चोरा गे रे हमर? मैं लइका मन ला नी चोराऊं, डोकरी डोकरी ज्यादा चोराथों। काबर लइका मन भाग जाथे कूद कूदा के, अउ डोकरी मन भागे नी सके। जे नाचा देखे नी होही, खटिया में सुते होही, ते मन तो खटिया सन लेग जाथे। रे! ओए! कहाँ डोकरी चोरा गे? एती आ टुरा। अउ मोला हुदरे सब का साहब कहत रहे। मैं? हाँ? छुरा के तहसील ऑफिस में बाबू। अतका गे हों तहसील ऑफिस में, सुंदर कोट टाई पहिन रथे, कइसन बाबू हे, होही पूछ लेथों। या। रे! कइसे कथस रे? हैं? हैं? तें नी जानस गा, उहाँ स्वच्छता अभियान के तहत मोर ड्यूटी लगे। तोर ड्यूटी लगे? साहब मन कथे, ऑफिस के साहब मन ह, ए दे कचरा ल बाहर दे बाबू, हाँ। ए दे झिल्ली ल बीन दे बाबू। हाँ। ओ पाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू। ओहो, मैं अंते समझत रहेंव भाई, ये नौकर लगाए बर बन जाही, चला। ए, बाबू। काय बेटा? हाँ, बेटा, एती आ टुरा। हट, तब चमकाथस जी, तोर सन नी खेलन, हम अंते तन जात हन, जा। नहीं, तब मैं लइका हूँ, तो मैं खेलहूँ तोर सन रे। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला, झोला धरे आबो दीदी चाउर जोगे ला। ये सारे ला रे ला रे रे रे। ए बाबा, हाँ। चल न मोर सन नाच ना गा। काबर नाच? अइसे नाच मोर सन। ली ली लो री लो रे, री री लो री लो, मउहा दारू ला कस के पी लो। ए गोड़वाना समाज के गाना। ओहो। अउ तोर का नाम हे रे? मोर खतरनाक नाम हे डोकरा। नाम घलो खतरनाक। ते सुनबे डर्रा जाबे। ओहो। मोर नाम हे रोंग। अउ खतरनाक नाम कथे देखा। अउ जे अंते तंते करी तेला। मैं भोंगी देथों, मैं खतरा आदमी। मैं छदी फटुरा तोला रे। कइसे हो गे? अउ ये का मुड़ी में लिड़िंग लिड़िंग हालत ए! हाँ? लिड़िंग लिड़िंग नहीं बोलने का। हाँ? चल एकर पाँव पर, चल पाँव पर। काबर पाँव पर हो रे? ए मोर सहारा देवे। ए! एकर सींग मन ला देखत हस नी? हतका घूमे तोला सहारा दे। हुमेल दी अइसे। गली चौक चौराहा में बइठथे, कहाँ के सहारा देवे ला नहीं पूछो दादा, फेर अंते तंते कही। ए रोंगो। ओए। अउ ये का चिरहा चिरहा ल पहिन डारे हस रे? चिरहा चिरहा नहीं हे, मोर टोपी से। हाँ? अरे वइसे नहीं कहा रे, ना टूरी में दिखत, ना टूरा में काला झलमला पहिन डारे। ना टूरी में दिखो, ना टूरा में। हाँ? मैं दूनों के सेंटर हरों, सेंटर। हाँ? कइसे कथस रे? मैं दूनों के बीच हों गा। ओहो। अतका धुरा शंकर भगवान। अरे। ये तो मोर बघवा छाला ल देखत हस। हाँ। अतका धुरा पार्वती। ओहो। मोर पाँव पर ले बेटा। हाँ? तो हर सवाल के जवाब। अब वो हुदरे कस करथस, ते में का करथस? एमे? हाँ, हाँ। एमे मैं मर्डर करथों, मर्डर। ओह। कोन ला पूजना हे? अच्छा, अच्छा। किसको मर्डर करना है? हाँ। तोला कबे पेटलू, तोला पुद्दू। हे! गांव के सरपंच हो, सरपंच। महूं एक क्षेत्र के विधायक हूं, विधायक। हाँ? अरे, त का काम करथस कथों जी? ए, मैं कुकरी कटन करथों गा। हाँ, हाँ। मैं कुकरी कटिंग के दुकान खोले हूं। ते? महूं नौकर खोजत हूं। हाँ। ते लगबे का बाबा? हाँ। एक दिन के तोला 250 रुपया दूहूं। तोला कुछ नहीं करना है। गरम पानी में कुकरी ल बोरना है। अउ ओकर रुआ बस ला उखाड़ना है। हैं? नहीं, मैं तोला रुआ उखड़इया दिखथों रे। अमृत यादव। फेर आगे रे, एकर सगा रूपनाथ की रे। अमृत यादव के तरफ से 30 रुपये पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तो बहुत बहुत धन्यवाद। एती आ टुरा। हाँ, एक बात अउ हे। हैं? तोला देखेंव ना, तोर दिमाग ला देखेंव, ते पसंद आगे मोला। बाबा, हाँ, हाँ। महूँ तोला पसंद कर डारेंव गा। हाँ, हाँ। कब बिहाव करबो? वइसे नइ कहांव रे, हमर घर नौकर लग जाते का? नौकर लगाबे? हाँ, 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 हाँ। कतका दिन ले इसने ठेलहा घूमत रहूं, लग जातेंव का? ए बाबा, हाँ। मोला लगाबे गा? का चाहिए बोल, कितना रुपया चाहिए तोला बोल। मोला कुछ मत देबे गा। हाँ। मोला तीन टाइम खाना दे देबे। तीन टाइम दो। देबे ना? हाँ, हाँ। अउ सांझ सांझ के रोमियो अउ शोले। ओ, ले दूहूँ, दूहूँ, दूहूँ। ठीक हे ना? हाँ, हाँ, हाँ। फिक्स हे? अउ का चाहिए कुछ? अउ कुछ नहीं चाहिए मोला, ठीक हे? हाँ, हाँ। ए दाई, रमेशर यादव, बने जुगाड़ होत रे, कतका बेर 10:32 रे। एती आ तो। ठीक हे ना? हाँ, हाँ। अउ एक बात अउ हे, मोर खेत जो हे ना, हाँ। नंदिया के ओ पार पड़थे। नंदिया के ओ पार? हाँ। मैं नहीं डराऊं गा, ऐसे चुभरुंग ले ऐसे कूद देथों। फीज तो जाबे ता रे। नी फीजे गा, कपड़ा ल ओकर हिसाब से, एला कोन सिले जानथस? अच्छा, अच्छा। झूरा टंकेश्वर टेलर। ओहो। ए कपड़ा ला बहुत दिन में सोच विचार के सिलिस हे। हाँ, हाँ। देख बबे, कपड़ा खासियत का हे, वाटरप्रूफ हे। हाँ। घुटवा भर आथे नहीं बबा। अच्छा। त अतका टांगथों। ओह। जांग भर आथे त अतका टांगथों। अच्छा। कैमरामैन जरा फोकस करो। कनिहा भर आथे त अतका टांगथों। हाँ। अरे टूरा हो, तुमन बुटुर बुटुर काला देखत हो? मुड़ पुलिस आथे त अइसे पूरा टांग। ओहो। एमे फीजे वीजे के डर नहीं रहे, अइसने वाला कपड़ा पहिने कर बबा तहूँ। पागल कर देगा। चल ले रे, तोला सरपंचिन संभालही टूरा हमर घर। मैं आ गेंव सबके खुला सुख होय वाला। ए रोंगो। ओए। एक बात अउ हे बाबू, तोर दई बाप हेवे कि नहीं हे, तेला बता मोला। हाँ? नहीं हे। कइसे होगे? अउ तू पूछ पारे का रे? दुनों झन निपट गे। हाँ? कइसे, कइसे, कइसे? दुनों झन निपटिस त मैं हूँ। ओह, का होगे टूरा? पहिली मोर पापा खतम होगे। भारी कर लई। अउ मोला जनम दे दे मोर मम्मी ऊपर। अरे मैं आ गेंव ना टूरा, मत रो ना रे। मम्मी। अरे कइसे समझाऊं? मम्मी। हाँ? मम दे, मम। हाँ? मम्मी उठा। मम पिएंगे, हम तो मम पिएंगे, मंगरी कर बाजू में। ता, इसने गाना में ज्यादा जानत होता। ओहो, चल टूरा, इहाँ ले हमर घर 3 किलोमीटर हे। 3 किलोमीटर हे? हाँ, हाँ। तेकर ले गाना वाना गात जातेन का गा? तो मोला तो नहीं मोला एक से एक गाना गा आथे गा। सुना। ले सुनबे? हाँ, हाँ। ले सुन। आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस, दिन हा पहा गे तोर इंतजार मा। ए बाबा। हाँ। ए बाबा। हाँ। ये लाइट मन तुम्हरे गा? चकचका गे गा टूरा देख के। हाँ। ए बाबा, ये लाइट मन ला मैं चोराहूँ। अरे गांव के सरपंच हो रे, समझ गे? सब पंचायत के चोरा के लाने हस का बाबा? बाबा, हाँ, हाँ। अतका बड़ घर में कोन सुतथे गा? कोन सुतथे? हमन सुतथन टूरा, हमन हा। अमृत यादव, रमेश्वर यादव। बड़ पैसा देथस दादा। हाँ, एती आ तो। ओए। बाबा। अरे घर में हमन सुतथन रे, अतका बड़ घर में, कइसे समझाओ यार? बाबा। हाँ। ठंडा लागी तहन महूँ ल बीच में सुताहूँ ना। चल टूरा, काम बुता में मैं नहीं जाओं जा। हाँ। ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूँ। ओहो। लेकिन मोर दू ठन नियम तोला नहीं बताहूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर दू ठन नियम के पालन करे लागही, अच्छा, अच्छा, तब जाके अंदर में प्रवेश करहूँ। ओह। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। मोला औरत जात से सख्त नफरत हे। हाँ। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। हाँ। अउ कहीं छैया पड़ गे तन मोर साड़ा देव दलदला। साड़ा देव वाला। कुदाथों मैं हा। हाँ। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करों। मोर गोड़ ला धोए लागही, तब जाके अंदर में तुहर घर में अरे मानबो त कहाथन ए भाई। बाबा, हाँ, हाँ। तुहर घर में कोई 21 साल के लड़की हे? हाँ, हाँ, हाँ। बने हे? कइसे कहते? मोर बर सेटिंग करवा दे। जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात करत हस? गोवर्धन दाऊ के सामने। उसने नहीं कहा का? हाँ। मतलब पानी दे के मोर गोड़ ला धोए बर आ सकथे का? पानी दे बर कथस रे? नहीं, ये ना लेड़गा, लेड़गा। ओ, पेट लेड़गा। ओकर रहो, माटी मत जाबे कन्हो, एक तो लटपट में नौकर पा। ले भेजत हों, भेजत हों जी, हैं? जल्दी भेज, मैं भाग जाहूँ, हाथ गादी कोट में। ये मन कहाँ चल दिस रे? बाड़ी तनी गे का, नौकर लड़ रहे। ए मोंगरा। काय ना है, भोंगरा? खुशबू? बदबू? अरे इसी का आओ ना, नौकर लड़ रहे हो, कसो तो बाड़ी तनी गे। वो ढंग के ना ही रे। जल्दी भेज गा। आओ, आओ। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बैठ के गोठियाबो आमा छाँव मा। आना बैठ के गोठियाबो आमा छाँव मा। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। जय। आना बैठ के गोठियाबो आमा छाँव मा। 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 मैं कब से तोला कहत हों, घर द्वार ला बंधवा देतेस कहिके दे, अभीच्चे हमर खुशबू ऊपर का झपा गे रहिसे। अरे, तिया तो। काय होगे? तिही कहत रहे, ओतका दिन ले नौकर, नौकर कहिके, नौकर खोज के ला डरे भाई। त काम बुता म नी लगा देतेस त? काम बुता मारे बाल ब्रह्मचारी, कइसे समझाओ एला कथे? काम बुता करे बर नौकर खोज के लाबे केहेंव त बाल ब्रह्मचारी धर के आए हस। एको दिन कहूँ ऋषि मुनि के दर्शन करना कहिके राजिम जाके नंगा बाबा ल घलो धर के आ जही। कइसे पागल हो गए? अरे बिना गोड़ धोए भी के नहीं आओ कथे पूरा। त ओतका धुरिहा ले आज तोला पानी वानी नहीं दिखिस होही? हाँ। एको ठन तरिया में ढकेल दे रहतेस। अरे तोला नहीं कहा, वो मोर दो दो झन लइका हे। हाँ। एको झन ला पानी धरा के भेज, जो टूरा गोड़ हाथ ला धोई तहन काम बुता म लगाहूँ कथे पगली। ले ठीक। हाँ, हाँ। अरे टूरी, आ क्रिकेट खेलबो गड़ी है। ए ते बेट ला धर बने, मोर बाल ले है। मैं क्रिकेट देखथों त इसने करथे, जइसे ए रे, बाल ह गिल्ला हो जाए रथे, तहन अइसे अइसे करथे। तुमन नहीं देखा का वो क्रिकेट, अइसे पोंछे का ज्यादा सीट हो जाए रथे, त ए रे, अइसे पोंछे लागथे। चल, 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 तुमन फील्डिंग करहू रे, नान नान टूरी हो। इशिका? हाँ माँ। तोर पापा नौकर खोज के लान डारिस का नोनी? हाँ। अब गोड़ धोए बर पानी मंगाथे वो। त मैं कइसे करों? ओ दे लोटा म पानी हवे, जा दे देबे, हाथ गोड़ ला धो के। मैं हूँ? हाँ। ओ माँ, कहीं भी काम बुता रथे, मुझे लगता खुशबू निकालते हैं वो। तैं कंते हा जाबे, का हो जाही? मैं नहीं जाऊँ, जा। त तोर दाई के डौका हा जाही। पागल हो गए का? एक झन तो बात ला मानतिस यो। मुही चला बोलथे तोर माँ, समझ तो मुझे लगे जाता पापा नहीं जात हो, ठीक है? जाओ ना रे। छी रे। ए, काय रे? का बोलती ते? क्या नहीं बोलूं? सुन। सुना। जाबो का तरिया डहर। चल हट, रोगहा नहीं तो माल बताहूं। ये तो ये कइसे करथे? ये गाँव वाला मन बचा। ते कइसे बोकरा सही कथे? मैं बोकरा नहीं हूँ वो। ता? तो डोकरा हूँ वो। चुप। ए वो। काय? ते मस्त दिखथस गड़ी। Thank you. ये। काय रे? ये तो भुसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने हे रे। चुप रह, आजकल के फैशन हे जाने। ए वो। काय? तोला भुसड़ी मन अइसे नी कोचकत होही ना। तहू पहिने का, तहू नी कोचकत। ते मस्त दिखथस गड़ी। हाँ। तोर बुग्गू बनी मट्टा हे वो। ए वो। ए दे रे। रुक्मणी यादव, कोन हे वो? नहीं बताई, बाद में वो दूँ तब बताऊंगा। रुक्मणी यादव तरफ से 20 रुपया। हाँ, हाँ। तोर गाल सुंदर हे, हाँ। अउ तोर बाल सुंदर हे, हाँ। अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? ये दे लोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे लोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। कइसे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। आ देखइया के, ई बोलइया के, आइए लोगों के छुए म गा, गुदगुदासी लगथे। आइए लोगों के छुए म रे, गुदगुदासी लगथे। ये दे लोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे लोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? अरे, ये का चल रहा है रे? अरे! कइसे करथे दई? मोर ऊपर चढ़ गया। चढ़ गया ऊपर रे, हाँ? अटरिया पे लोटन कबूतर रे। खुचुर खुचुर। ए! पागल है। तोर बेटी मन देख के मोला मखुरा दे। अरे तोर सकल सूरत तो देख के इसने डर्रा गे सही टूरा। ए, तोर बेटी मन सन नी खेलों जा। मैं तोर सन खेलूं बाबा। ते नी मानस, ओ मन अब्बड़ मारथे मोला। अरे तोर गोड़ हाथ धोइस धुन नहीं रे? धोआ गिस गा। हाँ? काय नाम हे छोटू? कटकन यादव हे का कथे? एहे मही अउ दही जोर दे बिहन का। फोकट में भाई, पैसा नहीं है हम मन करा। हाँ? मयंक यादव के तरफ से 20 रुपया। अरे गोड़ हाथ धोवाई धुन नहीं धोवाए गा, ते लइका लइका मन ला भेजथस। कइसे करबो त? ए बाबा, हाँ? तुम्हर घर में कोई सुंदर नारी है? फिर का हो गया? पवित्र नारी, हाँ, हाँ। पतिव्रता नारी, हाँ, जो पति का आज्ञा का पालन करती हो। मोर बात ला नहीं मानत। जो दूसर दूसर लड़का को लाइन नहीं मारती। हाँ! अब कुछ भी बोला। पतिव्रता नारी कथे का, उही ल नी भेज देगा। ये जगह बैठे रह, भाग जाबे। मैं चल नी देस, नी कमाओं, जा मोर हिसाब बात ला करो, जाओ अब। काम ला करे नहीं, पहले पैसा मांगत हे। एडवांस में दे जा। ए, कहाँ है मोंगरा? हाँ। अतका दिन हो गे वो सगा सोदर रही, त कइसे पानी देना हे तेला नी सिखोस रे? त इसी काला त भेजे रहे हों दई मैं। वो डर्रा के आगे। अब कतका किटिर काटर करथस मोर साथ, तोरे सेती नौकर नौकर कहत रहे, ते पानी देख देखाबे उठरा ला। ते मोला चैलेंज करथस? हाँ? मैं ओकर गोड़ ला का ओकर मुड़ी ल घलो धो के आहूं, हाँ। ले जा। ये काला धार करत हे दई। आइए गा, आइए गा। हाँ। ये कोन हे दई? मैं काली माता हूँ। काली माता? अरे आमा पान के पाता री करेला पान के डोला। जय शंकर भगवान, ठंडा हो गे तरिया में। कहाँ हे मोंगरा? हाँ। गोड़ धो दाई। धो दाई। अब पूरा गोड़ धोआ गे। हो गा। कहाँ चल? अरे तुमन काला खेलथव लड़का सन? ओ बाबा, कहाँ लेने भी अंदर के नाम धरिस ते हैं? ओ, हम पागल हो जाहूँ एकर कारण। ए रोंगो। तो टूरी मन कर दिस भोंगो। मोर गोड़ धोवा गे गा। हाँ, हाँ। मोर गोड़ ल कोन धो दिस गा? हमर घर बाई आए रहिस हे। ए खड़े ते कोन ए गा? अरे ये मोर बाई ए, टुरा ल कइसे समझाओं? इही मोर बाई ए। हाँ? अरे! छोड़ मोला। मोर बाई ए, कहा तो मोर बाई। रहा तो घुत घुत, हाय, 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 हाय। उल्लू का पट्ठा। अब मोर पारी मा। कित, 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 कित। मार। ए, ले, ले, ले। ये नहीं बोलेगा। छोड़। अरे। मोर इज्जत। अब मोर चिपक जाइस। नहीं मार। अरे भाग गई रे। मार, मार, मार। दूसरा ना ले बने। लड़े तो चल, लड़े तो। ले आ। ले तो अपना लड़का। कहाँ के खोज के लाहे सही? परेशान करके रख दे हमन ला। एती आते हैं। ये दई हाँ। मटमटी डिंगरी तोला कहेंव आघू मत जाबे, मत जाबे, लेट गए, कहा तो आघू मत जाबे। पागल नहीं। लेड़गा नहीं होय गा, फेर मोला उठाइस त बने ला। तोला झुन्ना खेलइया पसंद। तोर माँ तो संभालो रे, चक चक लेड़गी ला रे। अरे कैसे धन पापा? ए वो। क्या है? थोकिन तीर में आओ तो। बताइए ना। ए वो। मैं उठाए तो तोला कैसे लागिस? एक कन झूलना झूला तो ऐसा लागिस गा, रही चूली झूला। माहौल बने गुद्दुल ले लागिस। इधर। ए वो। हाँ। ए डोकरा तोला उचा डारथे हो। नहीं सके गुडू। कहाँ सकत होही वो? कैसे रे? एकर तो पेटे छछे। ते हा कैसे जान डारथस गा? पेटलू आदमी मन नी सके उचाए बर वो। सीधा ही हल्का धागे उचाए। ताकत नहीं रहा है। बने हो नौकर? हाँ, मस्त काम बुता करही गा। हाँ, काम बुता करही ते। अउ तोला शरम लिहाज हे रे, सरपंच हो, सरपंच हो, का समझ नहीं आत तोला? ते सरपंच हस? हाँ। कोन बना दिस भदहा तो? गाँव वाला मन बना। मोर एंगल से ते नी दिखस। हाँ? तोला देख के ओट नी दे होही बाबा। हाँ। तोर बाई ल देख के आदमी मन तोला ओट दे होही। बने कर बने तो कहाथे हैं। हाँ, ते सिफारिश मारे। मैं हा घरो घर जाके एक एक झन ला वोट मांगे हों, त ते हा जीते हस। का? ते हा तो पी के छेतका पड़े हस घर में मंद हो। अउ ते कहाँ छेतका पड़े रहे हो? सेप्टिक में। हार जाही कहिके घबरा गे रहे। माने गोठियाथों कहाथों। फेर एक चीज तोर बाई के खासियत एक नंबर हे। बता, बता दे। बाबा तोला देखथों, तोर बाई ल देखथों। चढ़ा दर चनक झाड़। मार करिश्मा कपूर, माधुरी दीक्षित, बिपाशा बसु, सनी लियोन। का? ते कैसे खसबुसहा टाइप के खादर खान असन दिखथस। चल, ये इंसल्ट कर दे। मोर असन खूबसूरत इंटरनेट में खोजे ल नहीं मिले बेटा। हाँ। अरे डिंगरी। आओ ललिता मेरी जान। चल। इसने इसने देखथों तहन मोर शक्ति कपूर जिंदा हो जाए। ओह, चल तो काम बुता म रखबे, का पिक्चर देखत हस ते? ए घर में के झन सदस्य हो गा? हाँ? बाबा जी से परिचय कराओ, ओह। इंट्रोडक्शन कराओ, इंडक्शन कराओ, हाँ? आधार कार्ड लानो, परिचय पत्र लानो। हाँ रे। मोर बैंक में केवाईसी कराओ। आई। ओह, ले, चुपचाप रहते हैं। एती आ तो मोंगरा। हाँ। बहुत नखरा मारा टुरा। ऐसे कर, हमर घर ज्यादा पढ़े लिखे खुशबू, ठीक है? हाँ। खुशबू ल भेज, ओकर बाद तो ओकर मजा मैं बताहूँ, ठीक है? ले, ठीक है। है ना? हाँ। तब ओकर बाद ए, काम हाँ, एती आ ना किस भी। काय गाड़ी वानी बानी गाड़ी दिन भर मोबाइल में खुसरे हे, का रथे नहीं तो हमन के मोबाइल में है। काम बुता म ध्यान नहीं। काय माँ, काबर बोलत हस? काय काय पूछही का, जा जल्दी जल्दी बता देबे। दे बाँचे छे बे माँ। मन जाऊँ कस दुख। दुरिहा ले गोठियाबे, तीर में झन जाबे दे, कैसे न कैसे आदत। नहीं, सही में हूँ। जा। जात हूँ। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? मैं क्या जानूं? किसबिन उसे बोलते हैं, जे टूरी ल एको घाव किस नहीं मिला हो, उसे किसबिन बोलते हैं। आ तोला किसबिन दूंगी। वाह, काबर बोला हंसते हैं मोला? तहूँ ये घर के सदस्य हस रे। हाँ, घर की छोटी बेटी हरों। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन सुखा जात हस रे। बने तो हे बा, कैसे फूल जा फुग्गा असन। तोर दई ददा बने पोलियो ओलियो नी पियइस का रे? ये काय? ये तो बोरी दिखे वाला कपड़ा पहिने हे। तोपो रे, तोपो, तोपो रे, तोपो। काबर बोला हस बता ना। ये घर के छोटे बेटी हस? हाँ। लागथे मोला लास्ट टाइम खून के कमी पड़ गे तइसे लागथे। काय? तो दई पूछबे त रे लास्ट टाइम के ग्राम रहिस हीमोग्लोबिन। हाँ, उसने कहा ना। ए वो? तोर नाम का नाम हे वो? मोर नाम लकीस? हाँ? मोर नाम हे खुशबू। शर्माथस। ए, मछरी साग खास का टूरी? हाँ, खाओं। मछरी साग ला मत खा कर। एती आ। का बा? ए वो? हाँ। मस्त ना हे खुशबू। तनी। अब ते का काम बुता करथस जी? मैं तो कुछु काम बुता नहीं करंव, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हूँ। अच्छा, पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस जी? मैं तो बीए एमए करत हूँ। चुप रह। रेमटी मुँह टूरी। नानचक लिंगठी असन टूरी ते एमए करे गा। ओहो, पढ़ाई में का छोटे का बड़े? पढ़त तेल पढ़त का? अरे, मैं तो अतकी बर रहा तो आंगनबाड़ी म पियल जात। हाँ। लेकिन आजकल के झिंगटी झिंगटी टूरी मन अब्बड़ पढ़त मरत ले गा। पढ़बो नहीं। अउ टूरा मन कहाँ पढ़त हे? आठवीं 10वीं ल पढ़ी तहन गए गोलमाल। कह दे छेरी चराय जात हे, कह दे बीड़ा बांधे जात हे, कह दे पियच में रगड़ू छो जात हे, कह दे नाली में परे हे, कह दे करऊ परे हे, कह दे सुखनंदी में परे हे। एक झन देखत रहे वो दिन, ओला कुकुर सूंघत रहे। इतना भी मत पिया कर कुकुर के सूंघत ले। अब ऐसे विश्राम कर दी त कुकुर हो गे नहीं। हाँ, लेकिन लड़की मन ला देखो भाई, लड़की बपरी मन अच्छा हे, देख संस्कार वाली बेटी हे मन। त लड़की मन हर क्षेत्र म आगे हे, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे, कदे सरपंच बन गे, कदे अपर कलेक्टर बन गे। हाँ, लेकिन लड़का मन ला देख, नहीं पढ़त हे, देख हर क्षेत्र म आगे, बड़े-बड़े साइन बोर्ड लगे हे रोड मन में, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। सरकार भी कहाथे, बेटी मन ला आगे बढ़ाथे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। लेकिन आज के डेट में बेटी मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे हे, कई झन टूरी मन भागत ते मन वापस नहीं आत। इतना आगे बढ़ गे। एको झन तो कतिस गा, चाहे भाजपा बने, चाहे कांग्रेस बने, ये टूरा मन ला बचाओ कहिके। का हमन मर जान? पहिली मोर सरकार बनतिस ना, त मैं पहिली बेटा मन ला बचाओ कथों। हमन रबो त तुमन रहो, अउ हमी मन नी रबो त कदे तन ले परगट हो जाहू। उपाय कथों, पहिली बेटा मन ला बचाओ। आजकल के डेट में देखबे नी, टूरा मन थर्रा गे टूरी खोजई में। अभी देखत रहे ना, कुकुर असन किंजरही गली गली। चार ठन, पांच ठन मोटरसाइकिल ला देखे तहन समझ गे। टूरा जूता पहिने, मतलब समझ गे, इच लड़का हरे दे टूरा कलबेलो। त काकरो घर अभी लड़की देखे जाबे नी, वो पाका पाका चुंदी वाला मन डोकरा मन अइसे, "हाँ, बइठ बाबू, बइठ।" तहन वो डोकरा मन के सवाल पूछे के चालू, "काय करथस बाबू?" नहीं, गोल्लर असन किंजरत रथों। अगिया जाग ले तो डोकरा मन पूछथे, "हाँ, के झन भाई हो गा?" "तीन झन, तीन झन।" दू झन ला पूछ दे, पूछ दे। तीन झन हे, ते तीन झन का। हाँ, के एकड़ खेत हे? 15 एकड़ हे। के ठन बोर हे? तीन ठन हे। दे देव रे, दे देव रे, 5-5 एकड़ तो पूरही रे, दे देव रे। हाँ, खेत ला देख के जाही, तहन तोर बेटी दू लाख खही नहीं जात बात। तब तोर 5 एकड़ का 10 एकड़ हो जाही। अउ नहीं, लास्ट में टूरी मन अउ सवाल पूछथे। दू तीन झन अउ का सहेली मन रही, "आ रे, आ रे, पूछबो रे, तोर जीजा रे, आओ रे, आ।" तहन मैं भी लड़का के साथ रंधनी खोली में गोठियाना चाहती हूँ। तहन ऐसे चल देवन, "काय हो?" ऐसे के, "ते पीथस कि नी पिया?" "नहीं, हमार गाँव नाचा होता है, दिन पी के सुते रहता हूँ।" लेकिन लड़की मन ला भी सवाल पूछना चाहिए ना। मैं जाता तो टूरी मन ला बैठाते, "का करथस नोनी?" "हाँ, बैठ।" "तोर काकरो सन सेटिंग रिहिस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा मार खाए रहे का?" तब जानते हो तो लड़की मन कतका पढ़त हे। एती आ रे। ए खुशबू, ते एमए करत हस त ते इंग्लिश उंग्लिश तो जानत होबे? हाँ, मैं जानथों ना। ग्रामर वामर सब आथे? सब आथे। ले तो मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. ये! मोर लइका ला काहे उल्टा पुल्टा सिखात हस ते, हाँ? डोकरी दाई, I love you. झचक गे रेहेंव दाई मैं। तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने वो। त काबर कहे उसने? देख डोकरी दाई, I love you कोई गलत शब्द नहीं होय। अच्छा। जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, अपन बहिनी बीच ला बोल सकथन। होही दाई। लेकिन आजकल के लइका मन ला कोई ले I love you कहि दे, वो कहा? मतलब दया मया वाला बात करत हो, काबर कि हमर घर कोई भी नौकर रथे ना, दया मया वाला बात जानदार दे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे रोंगो। इतना सुंदर हे। हाँ। ई मन हरे तो टूरी। हव गा, मोरे बेटी मन हे दू झन। अरे नचकारिन मुंह के हो। ए मन तो अनीता डांस में जाथे, तिसने दिखत। हाँ। एती आ तो रे, ई दुनो झन टूरी हे तोरे हो। हव गा, मोरे बेटी मन हे। एको झन टूरा नहीं होय रहते। मैं हा कैसे करूँ नहीं? भगवान जैसे दिही तिसने हो बनता है। ते नहीं होय रहते, ते डोकरा खाली। पागल हो गया, एती आ टूरा। तोला गाड़ी चलाय ला आथे धुन नहीं यार? मोला गाड़ी चलाय नी जानस कथस पापा। हाँ। ते का जानबे डोकरा, मैं बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। आहा। मोर कर खुद हाईवे लाइसेंस हे। अच्छा, अच्छा। नागपुर से कोलकाता रोड। ये दई रे। आज मोर कर NH 53। ओहो। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। हाँ, हाँ। तुमन का जानहू रे? कइसे होगे? मैं कतका डीजल चोराहूं तेला मैं। त तोला चोरहा अच्छा मिलिस हे? त मैं थोड़ी जानत रहेंव। अउ ले तो एको दिन मोला चोरा के भाग जाही, तहन कइसे करबे तेहा, बता तो। ओह, ते चुपचाप रहो, ते जा। डोकरी, ते मोर कर ठीक से रबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। चुप। रोंगो, ओए। ठीक हे, गाड़ी चलाय जानथस ना, एकरे ज्यादा जरूरत रहिसे। चल, चलो, तोला सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। छोड़ना हे। हाँ, हाँ, अउ हाँ। ओकर दई कहाँ छोड़ना हे? ते का काम करथस माताराम? मैं हा समूह पार्टी में जुड़े हों गा। अच्छा। सक्रिय महिला ग्रुप, समझे? अच्छा, मैडम बने हस? हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों। अच्छा, ते मैडम हस? त मैडम बने हों। एतवार के खाली रबे का काली? हाँ, का होगे तुम्हें? मोर कर आबे तो। कइसे? तोला देख के खच्चर घलक। हमर घर एला नौकर लगाए हन, मोला कहाँ के पैसा दिही दई? अरे मोर तुंहर घर में कमाहूँ ना, तेला तोर कर ब्याज बढ़ाए बर जमा करहूँ। अच्छा, हाँ, ले ठीक। तब एक झन सदस्य अउ बढ़ जाही कहाथे। हाँ। त अइसे करो, 3-4 महीना बर रायपुर जा, मोर सामान ला लाओ। तब तक के ना मोर आत ले, तोला खेत खार ला कइसे संभालना हे, हाँ। गरू गाय ल कइसे संभालना हे, मैं नी रहूँ त हे नी, पंचायत ला कइसे देख रेख करना हे, समझे? अउ ते नी रबे त डोकरी दाई ल कइसे संभालना हे? कइसे रे? समझे? कइसे? मोला समझाथे। कइसे कहा था? तोर तबीयत खराब होही त अस्पताल त नी लेगहूँ। हाँ। अरे दिमाग पूरा के। देखो रे, कपड़ा लत्ता लागही त बताई डारो। ले ना पापा, कॉल करके बताबोन। हाँ, हाँ। लइका मन ला प्यार से पूछत हे, अउ मोर धान ला कइसे ढेरियाए हो? ये तो माड़ी तो खंगे। तोरो बर मंगाबो। तो नी लाबो। मस्त वाला साड़ी लूहूँ तोर बर। सही में? हाँ, एक नंबर वाला लुगरा। कइसे वाला? तोर बर ले देहूँ रानी लाल लुगरा, भंग भंग ले उघरा, नाक बर सांटी, कान बर नथी। पागल नहीं तो। उसने नहीं गाए रे। इसने नहीं गाए? मैं नहीं जानों, एक एक कन जानथों। सुन ना। ओए। मोर बर कुछु मंगा देतेस का कहा? अच्छा बाबा, रायपुर जात हन ना? हाँ। डोकरी दाई मोर बर नहीं। हाँ। अब ठंडा गारी आगे, तेला जानत हस। हाँ। दू ठा चड्डा निकला। अरे दाई, त मैं हा का करूँ दाई, चड्डा फड्डा ला? डोकरा नहीं रही त घर में कबड्डी खेल। हम नहीं खेलब दाई कबड्डी। अरे तोर बर का लागही तेला बता टुरा। ओला काय कथे बाबा, माईलोगिन मन मुड़ी तन ले खुसाथे, ओ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगथे। अरे ओला मैं हा बतात हूँ, ओला नाइटी कथे जाने। नाइटी, यस, यस। ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे रात। पागल नहीं, तोला बताए जरूरत हे। ते काबर पहिनथस हमन नाइटी ला? पहिने करो, कपड़ा मस्त हे। हाँ? हेरे म सरलता। अरे! ओहो, एकर कारण मोला, मैं जात हूँ भाई, ये नहीं रहा। जा, अच्छा। टाटा। हाँ। मैं तोला समझा देथों। फिर का? देख बेटा, देख बेटी, ये घर के अब मैं खुद सियान हो गे हूँ। हाँ, ले बता। मोर बात ला दुनों झन ला मानना हे। देख, अतका अतका दिन बर रायपुर जात हस ना, त अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे। त अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। तोर कारण मोला समझा, देखत हस मोला। एकर बात ला तें ही समझत हस, हैं? हाँ। ओतका बड़े सड़क में जात हस, गाड़ी मोटर चलत रथे। देख ताक के आबे जाबे कहाथे ना बेटा। हाँ? अउ कहीं चपका जाबे त हमन दुनों बहिनी रांड़ी नहीं हो जाबो? ते हमर बहिनी बन गेस, पागल। ओहो, तेकर से मत गोठिया कर, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय, यस, यस। अउ ये रोंगो, ये रोंगो, तोर काम बुता समझा देथों बेटा। हाँ। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ला कॉलेज छोड़े जाना हे। कॉलेज छोड़ना हे। गरवा भैंसा ल धो के लाना हे। धो के लाना हे। चारा लू के खवा देबे, हैं? हाँ, समझ गया। ओके। अउ मैं जाथों मीटिंग में, हाँ। बाकी काम मैं तोला बाद में बताहूँ। ठीक, ठीक, ठीक हे। ठीक। चल इसी का जाबो, चल। चल। एदे ल मोर सन भैंसा चराए बर भेजबे नहीं। मोर संग जाही, हाँ, ते खुशबू ल कॉलेज लेके जा। हेलो। नहीं, मैं एकर संग जाहूँ। मैं हा जाहूँ ते कॉलेज, ओहा काबर जाही? ले जावे। ओ घर में तोर बर नाश्ता बनही। एहे, शासकीय कॉलेज में पढ़थस कि केडी कॉलेज में? शासकीय पढ़थस? हाँ, वही। ले चल जल्दी लेगहूँ। ए, आधा 2 किलोमीटर हे। हाँ, तो हम नहीं जानबे, हमर गोड़ हाथ पिराही 2 किलोमीटर। ओला पिराही। पिराही। तुहा का गाड़ी हवे? हमर घर अब्बड़ अकन गाड़ी। एहे हवे TVS Luna, Luna. बाबा हरी सरी सब नहीं हे। अच्छा, बाबा मरी तहन वहू ल पाट दे। अगा, ओला ना बेची सही, दूसरा लेना नहीं पापा, हाँ। मैं समझ गया हूँ। काला? धनतेरस बर नवा गाड़ी ले हूँ। हाँ। बुलेट ले हूँ, बुलेट। हाँ, वैसने हरे। यार रे, उसने मस्त लागथे रे। ओहो। अरे, चल जल्दी लान, चल, चल, चल। ले मैं लानत हँव। हाँ, हाँ। अउ देख के लेगबे, कोनो के गिरा उरा मत दे। चल ना, उतर लेके नहीं, ओकर तो कॉलेज कर ब्रेकर हे, थुथार दूँ ओकर ले। चल, चल। लाना रे धरन धर, अब्बड़ छाटारा। ये साले कब ले कोच के वाला गाड़ी निकल गे रे? एकर हैंडल ला कइसे एके ठन दे रे, लीडिंग लीडिंग करत हे। ए दादा, न ये ढोड़िया सन दिखे, न सोड़िया सन दिखे, एहे रे, एहे रे। पिटपिटी हे, पिटपिटी। मस्त गाड़ी, जब ले पेट्रोल डीजल के भाव बढ़े ना, तब ले कंपनी वाला मन एक से एक गाड़ी निकालत गा। पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, अब ओकर बाद सीधा कोच के वाला। कोचको दन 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 आघू तन पेलो। बइठ गेस रे, चल जल्दी बइठ। ये कइसे टांगथे रे? ऐ! काय हे? अब्बड़ खिसियाथस तहूँ हा। कइसे उल्ला होत हे, तें नइ देखत हस? उल्ला होत हे, त अरे, मैं का करे उल्ला होत? ओ लुगरा पहिरबे ना, नइ बने त अइसे टेड़गा वाला बइठे। अउ जींस पहिनेस ना, त अइसे कोचके वाला बइठबे, तब बैलेंस बनथे। त पहले बता के नइ बइठा। चल, कोचके वाला बइठ, चल। सीधा के उल्टा की? सीधा, सीधा, सीधा। ए, बुलेट के नाम ला खराब करबे, ए रे। ए रे, अब जगह पूरिस रे। बने लागे दे। हाँ, जगह पूरिस? में बैठे हूँ। रा, रा, एक कंठेसन धर ला। ढकल दूँ। जा ना रे उतनी। ए साले नानचक बाँचिस मोर बर। ए साले गाड़ी ल देखथों त मोला लाज लागथे। अब कइसे करबो भाई, इसने गाड़ी छे तेला काय कर डारबे। बइठ के सुना नहीं? हाँ। ले चल जाबो, ठीक हे? चल, नहीं, चल जल्दी चल चल, भाई। ठीक हे, आओ। हो गे का? चल, मने बइठना। मया के चिन्हा। कॉलेज बनाए बर ए मन ला रे। छुरा कॉलेज ला इतना भूतकम बना हे, इतना भूतकम बना हे, लइका मन पढ़े ल नइ जाए, जंगल तन गुंडुल फोटो खोजे जाथे। मस्त कॉलेज हे रे। चल जल्दी जाबो कल। वाह, ते काबर जाबे मोर कॉलेज में? वाह, लइका मन मोला नमस्ते मैडम कही ऐसा। नमस्ते कही? कोन भैया पग लगी तोला मारे बर कूदही? चल ना गाड़ी, आजेच भर जाऊं, चल ना। वाह, आज मोर पहले दिन हरे, आज मत जाना। पहला दिन हे, काली लेगबे लेकिन मोला ना। तोला बाद में लेगहूं। तोला के बजे लेगे ल आहूं? मोला अभी 4 बजे। 4 बजे आहूं ना? हाँ। अउ देख ताके जाबे, टूरा मन बड़ गाड़ी चलाथे, कॉलेज वाला टूरा मन बड़ डिंगरू डिंगरू हे। आघू ल ठोके नइ सके, पाछू ल ठोक देथे। एक तो नान नान गोड़ हाथ टूट टूटा के फेंका जाही, मैं जावत हों। हाँ, ले जल्दी से आ। मोला मोबाइल लगाबे। हाँ, बाय। चल रे मोर कोच के मॉडल। टारे नारे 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 नारे। तेकर ले अइसे करथों, आजो मोर पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले अइसे करथों, ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर गेट कर बइठ के देखथों, जा। ले ना, मोर सहेली मन मोर पीछे पीछे आवत रहिस हे, लेकिन कति जल्दी दिखत नहीं, तेकर ले अइसे करथों गा, मैं तो कॉलेज अंदर नहीं जा सकूँ ना, तेकर ले मैं हा एक उंकर मन के इंतजार करथों, ओ मन त साथ में जाहूँ। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता।